जी नमस्कार, कैसन बानी रउआ सब। उम्मीद करतनी अच्छा होगा। हम बता दी कि रउआ देख रहल बानी आरएसटी ब्लॉग और पावर स्टार पवन सिंह के मीरा म्यूजिक से एगो कैसेट आइल बा, जौना कैसेट के नाम बा चूल्हा अलगा जरी। पावर स्टार पवन सिंह शिवानी सिंह के आवाज में गाना बा। गाना के सुनला के बाद से मिजाज गदगद हो गइल बा। यही पे आज बात करे बनी सब दोनों भाई। आ तनी ऐसा चैनल के रउआ सब सब्सक्राइब करी। एगो और बात बता दी कि एक गाना के लिखले बड़न रोशन सिंह विश्वास। पावर स्टार पवन सिंह के गीतकार रोशन सिंह विश्वास, प्रिंस प्रियदर्शी, आशुतोष तिवारी, इस सब लोग के गाना जब भी पवन सिंह के आवाज में आवेला तो बेहतरीन होला। पावर स्टार पवन सिंह के आशीर्वाद प्यार दुलार भरपूर मिलेला। तो यही पे बात करे वाला बानी सन। बाकी हम एक और बात बता दी कि एक गाना के वीडियो में काम करे बड़ी क्वीन शालिनी। क्वीन शालिनी के संगे पवन सिंह के जोड़ी इतना जबरदस्त जमेला। यही पर तू का कहवा, तारा गाना कैसा लागल भाई? बहुत बढ़िया गाना बा। पोस्टर भी देखे में बहुत बढ़िया लागल हो। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के जौन गाना आइल बा चूल्हा अलगा जरी, कॉमेडी सॉन्ग बा। ई सॉन्ग देखला के बाद से भाई पता ई चलता कि गाना में मतलब पावर स्टार पवन सिंह एगो लफुआ टाइप के एगो मतलब ना होला, जेकरा घर से कोनो मतलब नहीं है। बियाह हो गइल बा, दिन भर कैरम बोर्ड खेलता रहे, ताश खेलता रहे, इधर उधर माने अपना पार्टी में व्यस्त बड़े। वही टाइप के में कैरेक्टर पवन सिंह के बा। मेहरारू से कहत रहे जब चूल्हा हमारा अलगा जरी। हाँ, तो ऐसे पावर स्टार पवन सिंह के ई जौन गाना बार हुआ सबके हम बता दी कि बहुत बेहतरीन लागता। अभी 1 मिलियन क्रॉस करे वाला बा गाना। मीरा म्यूजिक से आवता। प्रियांशु सिंह के आपन कंपनी है मीरा म्यूजिक। एक और बात बता दी कि पावर स्टार पवन सिंह के म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह के ई मीरा म्यूजिक पर गाना जौन बा कि पवन सिंह के पहिलका गाना हो। पावर स्टार पवन सिंह के ऐसे भी जब भी गाना करे के रहेला, चाहे बड़ा गाना जौन होला वो प्रियांशु सिंह के म्यूजिक ही रहेला हमेशा। तो ऐसे प्रियांशु सिंह कोनो परिचय के मोहताज निखन, बहुत बेहतरीन नाम बा एगो भोजपुरी इंडस्ट्री में। एगो और खुशखबरी ई बा जे प्रियांशु सिंह खुद के अपना चैनल पर काम कैले बड़े ये वीडियो में। तो एक और बात तू बतावा कि क्वीन शालिनी के संगे पवन सिंह के जोड़ी कैसा लागेला? एकदम सुपर जोड़ी लागेला, बहुत बढ़िया। जौन डांस उन्स बा सब बढ़िया बा। तब पावर स्टार पवन सिंह के छोलनी लेके जौन क्वीन शालिनी मारे के धीरे बड़े इहे जौन बा कि कमाल के सब कैरेक्टर बा। आ पावर स्टार पवन सिंह के जितना फैंस वालों सब लोग चैनल के सब्सक्राइब करिए, वीडियो को खूब ज्यादा शेयर करी आ तनिया सा आशीर्वाद प्यार दुलार बनौले रही लो। बाकी मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।